पायल, कित जा है? कॉलेज में जाऊं भाई। बेबे, तू किस गेल जा रहा कॉलेज में? वो रामफल आला छोरा रहा, उसके गेल जाऊं भाई। उस छोरे गेल ना जाया कर, इसतै अच्छा बस में चली जाया कर। उस छोरे गेल जाण में तेरे के दिक्कत है? दिक्कत तो सै बेबे, तू मेरी भाण कोनी, अर तन्ने के बेरा कोनी, उसके कितने पंगे चाले हैं। ठीक सै भाई, कोई बात कोनी। हाँ सुन बेबे। हाँ भाई। या बात घरक्यां ना बताइए। कोनी बताऊं भाई, टेंशन ना ले। ठीक। ठीक। अरे, तेरे तै कही थी ना धो दिए, कोई काम करेगा कि ना करे? बाबू, नलके तो सारे 20 मिनट आए हैं, पाणी पाणी भरया मुश्किल है। बाबू, एक काम कर दे ना, वो छोटा ट्रैक्टर आवा ना, वो मन्ने ल्या दे, मैं भी चलाई जाऊंगा। डट बाबू, 200 रुपये दियो। के करेगा? अधिया ल्याऊंगा। ले, बाकी के उल्टे ल्या दिए। शर्म तो कोनी आंदी थमने, बाप हो के ने, अर दारू खातर पीसे देण लाग रहे हो, थमने समझाणा चाहिए यो। ओ ज्ञान देवी, डट जा, तेरे ज्ञान की जरूरत कोनी। हम बाप बेटा कोनी, दोस्त सां। ये के हो गया ये? क्यां ती रोवे है? बापू, तेरी बेटी का आज किसी ने करेक्टर खराब बता दिया। मन्ने जो बात सै ना, वा पूरी बता। किसने तेरे तै के कही है? उस पवन ने बाबू। डिम्पल, चाल एक बार हनुमान के। चालना ही पड़ेगा बाबू, अति कर दी उसने तो। के चालना पड़ेगा? कम तै कम छोरी ने पहला बात तो पूछ ल्यो, अक कह्या के है? इसकी आंख्यां पाणी ना दिखता तन्ने, अक या के कहणा चाहवै सै? बाबू, मन्ने लागे उसतै पहले या पिटेगी। कम तै कम पूरी बात भी बेरा होणा चाहिए, के कहोगे आगल्यां के जाके? बाबू, एक बार बूझ तो ल्यो, मेरी भाभी सही कह है, तम अपना गुस्सा दिखाण लाग रहे। मन्ने तो नू लागे है, मैं मेरे परिवार के बीच खड़ी ए कोनी, मेरी इज्जत पर दाग लग गया, इब भी बात पूछणी रहगी। बस ए छोरी, चुप हो जा, तेरा बाबू मरया ना इब्बे। चल रे। मैं भी चलूंगा बाबू। ताड़े रे, पूरा काम बिगाड़ेगा। आज तो जाडा घणा हो रहा है, थोड़ा हलवा बना रे। क्यां तै जापा हो रहा है? हनुमान। बुढ़ापन। कौन कड़ै है? भाई, इतना जोर तै बोल्या, के बात होगी? के कर दिया पवन ने? जो मैं कहण लाग रहा सूं ना, उस बात पर गौर कर। कड़ै है पवन? पवन रे, यो तेरा चाचा आ रहा। चाचा, के बात होगी? तन्ने कोनी बेरा के होया है? ना भाई, मन्ने तो कोनी बेरा, के हो गया? देख, के सूखे मुंह तै कहण लाग रहा है। पायल तै के कही तन्ने? अरे बोलदा कोनी, तेरा चाचा किमे पूछे है तेरे तै, के बोल्या छोरी तै? मन्ने तो नू ए कही थी, अक वो रामफला छोरा न, उस गेल ना जाया कर, थमने के बेरा कोनी, वो किसा है। फिर क्यां ती कही थी? ठेका ले राख्या तन्ने मेरी छोरी का? पवन, तन्ने मेरी भाण के करेक्टर पे आंगली ठाई है, तेरी अच्छी बात कोनी। डिम्पल, वो तो अपनी सोच का फर्क हो है। मन्ने तेरी भाण के चरित्र पर आंगली कोनी ठाई, मन्ने तो वा समझाई है। समझाण में अर किसे गैल नाम जोड़ण में बहुत घणा फर्क होया करे। खाण नै कोन्या देता तू हमनै, ना के मैं दे के भूल रह्या। कुंडू, खाण नै तो कोई किसे नै किमे ना देवै। म्हारी बाळक समझ के इसनै कही होगी किमे, अर वो छोरा तो सै ए खराब है। ताई, आज तो समझाण आए हां, ना आगे देख ली इसका क्या हाल होगा। ओ भाई, थारी छोरी नै संभाल कर राखो, अर पवन नै मैं समझा दूंगी। अर पवन, इनकी छोरी चाहे किसे गेल भाज जाओ, तन्नै बीच में बोलण की कोई जरूरत नहीं सै, चाहे अपनी आंख्यां भी देख ले। देख ले माँ बेटा के बोल, के बोलण लाग रहे हैं, अर तू किमे कहता भी कोन्या। के बात, माणस मार रख्या जो हाथ जोड़वाण लाग रहे इसके? बोले के यो, गलती थारी सै। ये काम रहे ना, माणस ही मर जांगे। चल्या जा, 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 भगवान तेरा भला करे। मैं कहने की जरूरत नहीं है, बता दी। कोनी करा, गुग्गो ने लेकर जाई बरत है। अबे। खुद का तो सुख शांति कोन्या, औरां का तो रह लेने दो। क्यों चालदी आफत मोल लिया करे भाई तू? यो कोनी बिगन की जड़ काम का, आजकल का ऐसा टाइम आ रहा है, आदमी रोड पर पड़्या मरदा हो चाहे, उसने ठाकै अस्पताल में ना ले जा, अर यो उनकी इज्जत की बात करे सै, सब भलाई का जमाना। माँ, भाई नै तो किमे सोच समझ के कही होगी, थम सारे इसके गेली पड़ गए। वा तो चाचे की छोरी थी, जब गाम की छोरी गलत चालदी हो ना, उसती भी समझाणा पड़्या करै। अरे इस बात का थामी नामी नै बेरा है, दुनिया तो कोनी मानै है। बाबू, थमनै दाऊं ढाळ बेरा है, ये चाचा होर किसे आदमी हैं, गाम में कोई इनकी जात कोनी पूछदा, आड़ै आके चौधरी बणे हैं। भाई, हम तो म्हारे नै समझावां, चालदी आफत मोल ना लिया करैं। नू तो मन्नै भी कह ली, ना बोल्या कर भाई उनके बीच में, पर के करां, कुणबा का काम है, बोलणा पड़ै है। अब भाड़ में जाओ इसा कुणबा। मिलगी भलाई, के काढ़्या? जै ना कहता सही रहता ना, घर की घर में बैर और कर लिया थमनै। मैं सच्ची बताऊं, जो रामफल का छोरा है ना, उसका एक छोरी गेल लफड़ा है। ज्यां तै मन्नै तो अपनी इज्जत बचाण की सोची थी, पर मन्नै के बेरा या मेरे पे पड़ जाएगी। आज का टेम कोन्या किसे तै किमे कहण का। अर मेरी बात सुणो कान खोल के ना, चाचा कुंडू के किमे बात होती हो, उसके किसे लफड़े में टांग नहीं अड़ाओगा। अगले ची कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो। बात सुण, बिना मतलब तो मैं कोनी बोलूं, लेकिन ये खून के रिश्ते हों, इतनी छोटी छोटी बातां खत्म थोड़ी होंगे। थारे ना हो समझ में, ये खून के रिश्ते हैं जो बिघन करवा रहे हैं। अरे किमे बिघन कोनी, उननै कह दी, मन्नै सुण ली। थमनै तो सुण ली, पर थारी बेइज्जती हो ना मेरे पे सहन कोनी होवै। बस आगे तै थोड़ा ध्यान राखियो। जा खड़ी हो ले आड़े तै, जा। मेरा समझाया फर्क थोड़ी ना पड़े थारे। अरे कुंडू। हाँ। तन्नै जमा भी शर्म नहीं आई? के बात होगी? हाँ भाई, जिब हमने रिसाले आली भैंस ले ली थी, तन्नै 7000 फालतू ला के रेट क्यों बिगाड़्या? पहले तीर में घाव हो गया तेरा तो हनुमान। ये बता, बड़े बड़े चौंधे देखणे बाकी सैं। चाचा, घर की घर में यो बैर आच्छा कोनी, अर म्हारा नुकसान करके तन्नै के मिल ज्यागा? राजवीर, थारा नुकसान करके हमनै मिला है सुकून। अर सुण, इब तो शुरुआत सै, आगे आगे देखो के के नुकसान ओटोगे। के बात है, 7000 का नुकसान तो हम गाम तै लिकड़ जावांगे। अरे ऊपर नै थूकोड़ा मैं पड़्या करै। चोट चाहे छोटी हो चाहे बड्डी, दर्द होया करै। होया? कुंडू, इस बैर में किमे कोनी धरया, बिना काम ना नाश हो जाएगा, नाश। हनुमान, युद्ध होण तै पहला शंख बजाया जाया करै, अर हमनै बजा दिया। इब देखी जागी किसका नाश होगा अर किसका के। चाचा, वो तो टेम बतावैगा, थारा ब्योंत भी कोनी म्हारे आगे किमे। राजवीर, तेरे पै बिलात मारण लाग ज्या ना, तो तिन्ने पड़ेंगी, अर तू ब्योंत की बात करै है। डिम्पल, टैंग घर की कोनी, our race में नाम लिखाऊंगा। जै ढंग सिर का लठ लाग्या ना, कुत्ती की ढाळ घिसड़दा चालैगा। वो तो टेम बतावैगा, कौण घिसड़ेगा अर कौण नहीं। ए हेलो, बेशरम लुगाई, मुंह ठाई भीतर नै जाण लाग री, इब के काम सै तन्नै आड़ै? ए दिव्या, नू क्यां तै बोलै है? मैं तो किमे काम सरे आई थी। काम तो थमनै कर दिया अर काल 7000 रुपये का नुकसान करया है, भुगतणा तो हमनै पड़्या वो। ए बेबे, वो तो मर्द माणसां का रोळा था। अर एक बात बता, ये तो रोज लड़ेंगे। ए, तू रहण दे, तू नू बता के काम आई है? काम तो नू आई थी, मेरे चाचा का छोरा मर गया अर ओड़ै काल मुकाण चालणा है। फिर चले जाओ, आड़ै हमनै के सुणाण आई है? चाहे छोरा मरो, चाहे छोरे का बाप। ए बेहूदी रांड, माणस की शिकल भुंडी हो ना, तो बात सुथरी कर लिया करै। कोई घर नै आ रह्या हो, उसनै नू बोल्या करै के? थमनै तो खूब सुथरी बात कही थी, के जवाब दिया था इसके सुसरे नै? ये तो के बात होगी फिर? ये पाछली बातां नै गाए जागी के? अर मरणा जीणा के किसे के बस की सै? तो के पाछली बात सै माँ? वे तो हर चीज में रिंगस काढै हैं, काल के करया उननै? और रिंगस, डट जा। भाभी चिंता ना करै, म्हारे घर तै कोई ना कोई जागा, ठीक सै? तू चाल के दिखाइए, कोई कोनी जा आड़ै तै। तो जा सै कोनी, कान पे मारूंगा। आगे नै हो ले, चल, चल। मन्नै कहण लग रही, इसनै कह दे, मुंह ठा के आगी घर में। ए, मैं आपे कह दूंगी, चल, घणी नहीं बोल्या करै। जाओगी अक म्हारे घर में कलेश करवाओगी? तू चल। बेबे, कलेश के हुआ था दिव्या? तू तो दिमाग खराब कर रही। ममता। कोई भिखारी हो ना, वो भी दरवाजा में तै चला जाए, नकटी रांड सै। इसका मार देना है। तै पिटैगी और किमे कोनी। कोई ना भाभी, कोई ना कोई जागा, ठीक सै? यो नू कह्या करै, या तो घर घर झांकणी सै। आज थारै हो रही है, तड़कै के बेरा म्हारै हो ज्या। ए बेबे, चिंता ना कर, कोए से तै जाया गया ना तो जरूर चालांगे बेटी। काकी, नू तो सै कोनी, मैं तो बाबू नै अर थारे बेटा नै भी खूब कहूँ हूँ, मखा वे भी घर के हैं, थम अणहोई बातां पर लड़ाई ना करया करो। पर के करूँ, देवर मानदे तो कोनी। ए, दिमाग ऐसा तेरे सुसरे का, कोई बात ना, उसनै कितनी ए समझा ल्यो, गधा सै वो। अच्छा, चा पियो के? ना, कोई ना, देख लियो तड़कै कोनी चालै, बता दियो, हैं? हाँ, मैं बता दूंगी तन्नै। आजा माँ, दिमाग खराब करना, इसने बाडी बोलेगी। शेर की गुफा में बिल्ली, यो तो सही हो गया। आज तो मजा ही न्यारा होगा। ताऊ, वो म्हारे बिरसम में पाणी ल्या राख्या सै, ज्यां तै थारी सरसम में घास पाड़ूं थी। पहले तो मन्नै ताऊ किस तरह कह है, मेरे अर पवन के बीच में 2 घंटे का फर्क सै। अर रही बिरसम में पाणी लाण की, चाल, म्हारी जई कटवा दूंगा। ताऊ, थारी नजर नै मैं खूब पहचाणू हूँ। थम जाओ अड़ै तै, मन्नै जई कोनी काटणी, अड़ै घास पाड़ के ले जांगी घर नै। एक बात तो है भाभी, नजरां का तो मन्नै बेरा कोनी, लेकिन कपड़े कुछ। बेशरम, घर की घर में होके या हरकत करेगा के? के हरकत कर दी, हैं? तू मेरा हाथ छोड़। के कर दी मैंने? कोई बात ना, फेर फंसेगी, छोड़ूं मैं भी कोन तन्नै। दिव्या, क्या बात होगी? ये क्या हो गया? क्यां तै रोण लाग रही है? अर तू तो खेत में गई थी। भाभी, क्या हो गया? माँ, वो डिम्पल, उसने मेरी इज्जत पे हाथ गेरा। डिम्पल है? डिम्पल की ये हिम्मत होगी के? ओ छोरा राजवीर! बाबू, आज के तो डिम्पल रहेगा और के हम रहांगे। यो गरम खून सै, डट जा बे। के मैं, के हो जाएगा? माँ, तू मन्नै छोड़ दे, या बातां की लड़ाई कोनी, ये म्हारी इज्जत पा ली है। छोड़ दे बाबू तू मन्नै। छोरा कौन है? तू समझ में कोनी आती तेरे एक बार। भीतर लो। बाबू, आज भी तू म्हारे पे हाथ ठावै है। अगले नै इतना बड़ा कांड कर दिया अर तू हमनै समझावै है। और किसनै समझाऊं? यो गुस्सा नाश कर दिया करे। कई फैसले इसे हो हैं, शांत मन तै भी करणे हो हैं। नाश तो बाबू होए लिया। देखिए बाबू, ये मेरी भाभी के आंसू झूठे हैं के? लोग म्हारे ती के कहेंगे, इनकी बहू छेड़ दी, इन पे किम्मे कोनी होया, खत्म है सुसरे, खत्म। अरे मैं के नाटूं हूँ, उलाहणा दे के आऊंगा उसके घर नै। बाबू, उलाहणा आला टेम जा लिया अर मन्नै इब रोक सकै है। उस डिम्पल नै जान तै मारूंगा। बेटा, डट जा एक बै, शांति तै काम ले ले। मैं तो डट रहा हूँ। बहू नै भीतर ले जा। चल, निरभाग नै के आई सै उसनै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। अरे, शेर की गुफा में बिल्ली बड़ी थी, और तू तो गादड़ भी को लिकड़िया नै। हमने तेरे मारे हैं, तेरा मुंह पहले लिकड़ गया। भाई, वो तो गलती तै मुंह तै लिकड़ गया। मैं शेर कोनी, कुत्ता हूँ, कुत्ता। तो कुत्ता है ना, तो भौंक के दिखा। भौंक! भाई पवन, इसकी नू आवाज कोन लिकड़ै, आवाज तो आपने कढ़ाणी पड़ेगी। भाई, बहुत छोटी गलती होगी। उर मुंह कर। यो तो ट्रेलर था, जै इब काल इसी हरकत करी ना, तो पूरी फिल्म आओगी। भाई, मैं तेरी काली गां हूँ, छोड़ दे मन्ने, गलती होगी मेरे पे। इसी हरकत दोबारा कोनी हो। पवन, छोड़ दे इसने, मर जाएगा यो। आजा। बाबू ओए, ओ बाबू। डिम्पल, क्या हो गया रे? होया था के, देही तोड़ राखी है। किसने? पवन नै राजवीर नै लठ मारे मेरै। क्यां भी? क्यां तै? वा ए खुंदक काढ़ी है 7000 आली, उनका एकला फंस गया, ज्यादा देही तोड़ दी मेरी तो, लठे लठ मारे मेरै। बाबू, इब हद पार हो ली है। मैं पहली नू सोचा करदा, भाईचारा ना बिगाड़े, पर ये भाईचारा बिगाड़ना पड़ेगा। नू कितने एक दिन चुप रवांगे? ठीक कह है बाबू संदीप, खून का बदला खून अर चोट का बदला चोट तै लिया जागा। आज मेरे छोरे कै पवन नै राजवीर नै चोट मारी है। वे हथियार मन्नै दोबारा ठाणे पड़ेंगे। इसी चोट मारूंगा, साळ्यां की रूह भी कांपेगी। बाबू, जब वो ठिकाणे बैठेंगे, नहीं तो उनका ऊपर नै मुंह हो गया, आती को तोड़े कोनी सकदा। मुंह तो घणा ऊपरा नै हो रहा है संदीप। उस दिन भी मैं मुखाण की कहण गई नै, वो गुरसल बरगे मुंह आली नै जो जो मेरे तै कह्या है नै, आज लग वे छाती में धरी है। पर बाबू, ईब आ गया बखत, ईंट का जवाब पत्थर तै दिया जागा। इब शांत नहीं बैठना बाबू कती भी। स्याणी, थारी बात नहीं मड़गी हो तो एक गिलास दूध का ल्या दे, हल्दी गेर ले, थोड़ा घी भी। बाबू, मैं डॉक्टर नै बुला के ल्या हूँ, इसका टीका टाका लगा देगा, एक आधी गोली दे जा, नहीं दर्द में यो कराण लाग रहा। अरे मर्द सै के लुगाई, की ढाल कराण लाग रहा सै? बाबू, मेरी जगह तू और ना, मेरा पार्टनर। जै छोरे में घणा अंग हो रहा हो ना, तो इन्हें किते खाड़े खूड़े में भेज दे ना। जिदन म्हारे लठ पड़न लाग गए, उदन इसका मर्द होने का बहम भाज जाएगा। के बात है, आज इतना बड़ा दुख हो गया तेरे, तेरे छोरा कै मार दिए तो? माँ, डट जा। के डट जा? ए सर, जब ये आ जा साढ़ा शेर पैक कने, तू रहेगा धरती पे। चाचा, तेरा ओट लिया उलाहणा। मैं भाभी ममता नै छेड़ आऊं। ओए! मन्नै तो या बात कही कही है, थमनै कांस्ती का जोर लगा दिया। तेरे छोरे नै यो काम करया है, आगली के आंखें के आंसू कोनी सूखे हैं। Our new कह है, मैं तो थाना में केस करूंगी। हमनै इस बात का बेरा ना था, अर जै इसी कोई बात होती तो म्हारे तै बतावै रे, हम कराएं इलाज। फेर इब बता दी तेरे ती, इब समझा लिए तेरे लाल नै, अर जै आगै इसी हरकत करी तो जान तै नहीं मारया जागा। छोरे कै चोट मार रखी है, दर्द में कराण लाग रहा सै। बाप सूं, दर्द मेरे भी हो सै। चाचा, जो पुलिस वाले चोट लाग री नै, उस तै या चोट कम है। सोच ले या बात। समझाण का फर्ज बणै था थारा, मारण का नहीं। बाळक सै वो, समझाण का फर्ज बणै था। घर के घर में इसे कांड करोगे के थम? बाहर के नै के बकसोगे? गुस्सा नहीं, प्यार तै। ठीक सै, गुस्सा में भी ठाणा आवे है। बेटा, एक काम कर फेर, मेरे छोरे नै भेजूं तेरी भाभी धोरै, उसनै छेड़ कै आओगा अर फेर थम प्यार तै काम लियो। न्यू करिए, तेरे छोरे नै भेज दिए। अर लखा भी गया ना, इतने टुकड़े बना दूंगा, अर्थी पै नहीं नोड़ेंगे। फेर तो धरती पै थमे रहोगे, म्हारै तो सै ए कोनी बाळक, इन्नै तो चूड़ी पहर राखी है, थमे मर्द सो। तन्नै बेरा भाभी, थारी बात क्यां ती सुणन लाग रहा हूँ, क्योंकि मेरा छोरा कोर्ट में सै ना। साबत गाम में किसे की इतनी हिम्मत कोन्या, मेरे स्यामी इतनी ऊंची आवाज में बोल जा, जबान नै काट कै हाथ पै धर दूं। चल, ले रास्ता हो रहा। अरे। हो ले आगै नै। अरे चाचा, तन्नै कही थी, शंख बाज लिया, युद्ध तो होणा ही था। अरे मूछ कटवा लिए, मुंह बाल बड़ा है। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे, प्यारे की समझे। तू क्यों हाथ जोड़े बेबे? तेरी गलती थोड़ी है। बेबे, मैं खूब अच्छी तरियां समझूं हूँ, जिस औरत की इज्जत चली जा है ना, उसके पल्ले कुछ ना बचता। चलो, तू इस बात ने समझे है, इज्जत आबरू के चीज होवे है, तो इसते बड़ी बात हो भी के सके तेरी खातर। बेबे, तेरे जेठ ने करी तो बहुत गलत है, समझे तो सुसरा बाप बराबर होवे है, अर उसने तो तू अपने टाबरां बरगी देखनी चाहिए थी। पर कोई बात कोनी बेबे, स्याणे माणस कह्या करे, किसे का निखत जाम ज्या अर किसे का आ ज्या, ये म्हारे हिस्सा है तो हम के करां। पर जीजी, तमने सजा भी बढ़िया देई है। अर मैं तो देख या कहना चाहूँ, घर परिवार की बात सै, अर मैं भी तेरे जेठ ने अर संदीप ने समझाऊंगी, अर तू भी मेरे देवर ने समझा दिए। आगे ते परिवार ने परिवार की ढाल रखांगे। लंका में सारे राक्षस थे, उसमें सिर्फ एक ए भगवान का भगत था, वो था विभीषण। और वाए कहाणी जीजी तेरी गैल हो रही है। तेरे कुणबे में सारे राक्षस भरे हैं और उन राक्षसां के बीच में तू कितनी शांत सुभाव की है। चलो, जे घर में एक माणस अच्छा हो जाए तो घर गुजारा चाल जाया करे। ओ परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। माए, बाबू, कित गए सारे? के हो गया? हो के था, वो चाचा कुंडू ज्यादा हो रहा है, उसने अस्पताल में ले गए हैं। फिर ले जाण दे, तू इतनी टेंशन क्यां तै ले रहा है? पी पी के न फेफड़े खत्म हो रहे थे, भर्ती तो होणा ए था अस्पताल में। राजवीर, तेरे ते उम्मीद कोनी थी मन्ने। जब दुश्मन के भी कंडा लाग जा, उसके प्रति भी सहानुभूति होनी चाहिए। फिर भी वो तो अपना चाचा है। राजवीर, पवन ठीक कह है, आखिर सै तो मेरा भाई है वो। भाई जब कड़े जा रहा था, क्या भुंडे काम करे थे उसके छोरे ने? कोई बात ना माँ, डट जा इबे। सांप चलेगा, लकीर पीटो हो, बात होली जाली। अगला मरण की कगार पा रहा है और थमने ये बेफालतू की बात आओ है। भाई भुंडी का करणिया मरया ए करे। माँ, जा आण दे, घर कुणबे में जाणा भी चाहिए। मिल आओ साना। ताने ना मारे, ताने ना मारे। माँ, राम का रावण का युद्ध होया, और जिस तरह रावण मरण लग गया ना, तो राम ने लक्ष्मण ते बेरा के कही थी, नहीं इस बामण पे किमे ले लिया जा तो ज्ञान का भरा पड़या है। तो नुए चाचा कुंडू है, सै तो कलयुग का रावण, लेकिन माणस मरदी हाणी किमे न किमे इसी बात कह दिया करे जो शांति की हो। हाँ, तो शांति की बात सुण के आ जियो, रपिये ना दे के आइयो उनने। कद नू जाणो ले हारी बीमारी सै, अपनी जेब ते काढ काढ रपिये बरती आओ। ना दे के आऊं, टेंशन ना ले पीसे। बेहूदी लुगाई, आगले का माणस मरण हो रहा है, तन्ने पीसे दिखे हैं। एक बार कह दी ना, कोनी दे के आणे। चल तू काम कर ले, जाओ। और तावले बोहड़ लियो, कदे उड़े धरे रहो। लुगाई की जात सै, ये तो लग रही खड़ी हो जाएंगी, माणसां में आपन बैठना। अच्छा ले जा ज्ञानी। घर भी लुगाई की जात बसावे है। कोई बात नहीं बेबे, भगवान जिस तरह रखन उस तरह रहना पड़े। भाई पवन, गाम राम बाट देखै है, दाग की तैयारी करो। ठीक है बाबू, दाग तो दुहाणा ही पड़ेगा। सुरेंद्र, किस तरह गेड़ा मारा भाई? बतांदे भी कोनी, कई देर के बैठे हो अर चिंता में हो। चिंता थमने के दिखदी कोनी भाई, वा डिम्पल आली भाण कोड बड्डी होगी, उसके ब्याह के बारे में कौन सोचेगा? उसके ब्याह के बारे में तो भाई उसका भाई सोचे, उनका परिवार सोचे, और कौन सोचे? जब भाई ने चिंता होंदी, वो क्यों पी पड़्या रहे? हम क्यां खातर आंदे आड़े? बाबू, के करां, बताओ ना। करणा के है? ठीक है छोरा, सै तो अपणा ए परिवार है। छोरी के बारे में आप ही नहीं सोचांगे तो और कौन सोचेगा भाई? सोचणा कोनी हनुमान, कोई सुथरा सा रिश्ता देख के छोरी का गेड़ा दे दो। बोल भाई माँ, तेरी के राय है? जी, छोरी के सर के ऊपर माँ बाप का साया उठ जा ना, उसका कन्यादान तो गाम राम भी कर दिया करे। वा तो फिर भी तेरे चाचे की छोरी है, तू के सोचण लाग रहा है? समझां भाई हम भी। ठीक कहै भाई यो छोरा, ब्याहणी तो आपां नै पड़ेगी वा। कोई अड़ोसी पड़ोसी ब्याह करेगा छोरी का, तो अपणी के इज्जत रह जाएगी भाई? जिंदगी भर बोलण जोगे ना रहांगे। अर रही बात डिम्पल की, उसनै तो ज्ञान गिणती सै कोनी इन बातां की। वो तो मूत पीवै है अर पड़ ज्या है, उसका भामें चाहे कोई किमे करो अर चाहे ना करो। बात तो ठीक है बाबू, कोई छोरा देख के ना अर अपणे यो काम करवाओ। अर अपणे जो खाते में पीसे पड़े हैं ना, 3 लाख रुपये, वो लाए दो, कोई दिक्कत कोनी। धर्म का काम सै बेटा यो, उसका बाप होंदा तो आप करे रे, हमनै के चिंता थी? ठा दे छोरी नै बारणा आगै तै। ठीक सै, मैं रामफल तै बात करूँ हूँ, वो रिश्ते करवावै, उसनै बेरा है, कोई ढंग सर का छोरा देख ल्यां हाँ। या बात तो कह्या ए करें, सबको समझे एक आत्मा, उसको कहते परमात्मा। जी तो सब में एक सा है। अर बेटा, कल नै कोई ऊंच नीच होगी ना, तो समाज में बोलण जोगे ना रहोगे। बात तो सही कह तेरी माँ, लोग अपणे ती गाळ देंगे। हाँ, न्यू कह देंगे माँ। ठीक सै तो भाई नीटू। श्याणा, थमने जो फैसला लिया है ना, उस बात तै मैं राजी कोनी। तो यार, बिना मतलब की बात करे है। अच्छा, बिना मतलब की बात भी मैं ही करूँ हूँ? भूल गया के वो दिन? या उस्से माणस की भाण सै जिसने तेरी लुगाई की इज्जत पै हाथ गेरा था। उसने बुरा सपना समझ के भूल जा जो कुछ होया था। वाह, जब तेरी भाण की गैल या बात हो जाए, अपणी भाण ने या बात समझा देगा कि बुरा सपना समझ के भूल जा? नू बता, आपां उस्से बात नै गाई जावां तो के उल्टी आ जाएगी? अर मैं नू कोनी कहंदा अक उनका मन थी भर ल्यां, लेकिन समाज के गेली माणस नै चालना पड़े है, ना तो लोग उसने बेरा के कहेंगे, यो माणस सही कोनी। अच्छा, फिर तन्ने माणस सही कौन बतावैगा? अरे, जिसकी लुगाई की इज्जत चली गई, गैल्यां तेरी भी तो गई सै, तन्ने कौन बढ़िया माणस बता देगा? तो मैं के करूं? करणा यो है, अगले की बेबे है, चाहे उसने ब्याहो, चाहे वा फांसी खा के मरे, अर चाहे वा भाज जाए। थम अपणे घर ने बैठ जाओ चुपचाले, थमने घणी सोचण की लोड़ कोन्या। स्याणी, तन्ने रामायण तो खूब देखी होगी। राजा दशरथ था अर कैकई थी। कैकई राजा दशरथ के मुसीबत में काम आगी। राजा दशरथ ने एक वचन दे दिया, अक राणी कद्दे भी मांग लिए। जिब मुसीबत आई तो कैकई ने वचन मांग्या, अक राम तै वनवास दे दे, लेकिन वो नाजायज था। वो एक हम तू कौन ला रही है? अरे तू गलत बात की मेरे भां भरवा होगे, तेरी मानू हूँ तो। सबने बेरा है वो बनवास गलत दिया था, पर अपणा लोभ खातर सब ठीक होवे है, तो मन्ने भी अपणा ही लोभ दिखे है इसमें। अर स्याणा, मन्ने मेरी इज्जत प्यारी है, बात खत्म। तो हमने म्हारी इज्जत प्यारी है। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। अरे डिम्पल, बैठ ले गाड़ी में, चाचा रामफल छोरा बतावै, देख के आवांगे। भाई, थमने जड़े जाणा हो ना, उड़े जाओ। मैं तो मेरी भाण नै आप ब्याह ल्यूंगा, जड़े ब्याहणी होगी। अच्छा रे, तेरी भाण सै, म्हारी किमे कोनी लागदी। अरे देख, कितनी मीठी मीठी बात मारै है। मेरे उस दिन मारे थे ना, उस्से रंजिश के कारण मेरा बाप मर गया, वा कोनी दिखी थमने? भाई, क्यों झूठा इल्जाम लावै है? सारा गांव राम ने बेरा है। उसके पहले तो पेट में दर्द होया था और पाछे उसने अटैक आ गया। रहण दे, गाम राम ने नू भी बेरा है, वो मरया क्यों है? थमने मारया, थमने। डिम्पल, या दुश्मनी कै साल चालेगी भाई? इस दुश्मनी के कारण मेरा बाप मर गया, अर किसे बड्डे बुड्ढे ने सही कही है, बाप की पैड़े चालनी चाहिए, तो या दुश्मनी मैं मरते दम तक निभाऊंगा। बेटा, तू समझण की कोशिश कर, दुश्मनाई में किम्मे कोनी धरया। छोरी का काम सै, यो कर लेण दे, अर सारी उम्र पड़ी है, निभाई जाइए फिर दुश्मनाई। अरे एक काम करे, इस छोरी ने गेड़े हम दे दे, हाँ, फिर तू म्हारा सर फोड़ लिए, हम तेरा फोड़ लेंगे। अरे बेहुदा, सोचण की बात सै थोड़ी सी। जे बाळक सिवासण हो जा ना, तो माँ बाप के सिर पर भार हो सै। माँ बाप तो रहे ही कोनी। अर तेरे में सोचण शक्ति सै कोनी। अरे बेहुदा, मान जा म्हारी बात। आ चल गाड़ी में बैठ ले। अरे ना हो जा, जब तो मैं गलती में था, मार खा ली, इब कोन सहूंगा। अर मेरी भाण सै, मैं जड़ै ब्याहूंगा ना, उड़ै ब्याहूंगा, समझ गया? बोल भाई, गधे की आंख में घी घाल लिया, बोला मेरे ने फोड़े था। एक तो दो पीसे लावां अर चार पीसे बचावां, लेकिन कोनी मानता, दिमाग में उल्टी बैठ रही है। चल घर नै, हो गया रिश्ता। इब एक दुनिया सारी ढाळ की है। इब चार आदमी नै आके अपणे तै नू कह दी, आके छोरी नै गेड़िया में दे दो। इब यो नहीं मानता तो लोग नू कहेंगे, भाई थाम मना ल्यो, हाथ पाँव पकड़ ल्यो, हाथ पाँव जोड़ ल्यो उसके आगे, पता के करां इब। अरे गुंडे तो सब डरया करें। बता डिम्पल, क्या खातर बुलाया? तन्नै बेरा कोनी, मेरी भाण सुवासण हो रही है, उसका ब्याह करणा है। सुवासण तो हो रही है, लेकिन जो रिश्ता मैं बताऊं था ना भाई, वो तेरी भाण का लायक कोनी। क्यां तै कोनी लायक? कमी के है, वा तो बता। यार, उसकी उम्र 35 साल है और वो दूजबर सै। तो के हो गया, 35 साल है तो मैं करण नै तैयार हूँ। ठीक सै भाई, फिर तू ए करण नै तैयार है तो मेरे के दिक्कत सै, मैं तो आगे बात कर ल्यूंगा। अरे तू तो करवा देगा, लेकिन मेरी एक कंडीशन है, वा भी पूरी करणी पड़ेगी। कंडीशन के? नू तो अगले आज सही ब्योंत सै, छोरी मौज मारेगी। अरे मन्नै मौज तै कोई मतलब कोनी, मन्नै 4 लाख रुपये चाहिए, वो भी मेरी भाण के। 4 लाख? हाँ। यार घणे हैं 4 लाख तो। तो यार उसकी उम्र देख, मेरी भाण की उम्र देख। चलो एक काम कर, मैं अगले तै बात कर ल्यूंगा, और हो सकी ना तो दुआ भी द्यूंगा, क्योंकि अगले का घर खुला है भाई। ठीक सै, बता दिए। मैं जाके आज शाम नै और तेरे तरफ फोन करूँ, ठीक सै? ठीक सै। ठीक है भाई। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। खुद भाई बेबे, के कहण लाग रही है? भाई, मर जाण दे मन्नै, मन्नै कोन जीणा। मरण मुंह कर, क्यां तै कोन जीणा? हैं? किमे बात सै वा कोन बतावै? भाई, उस भाण का भी के जीणा है जिसका भाई सौदा करता हो उसका। सौदा? मतलब? मतलब यो भाई के डिम्पल मन्नै बेचण लाग रहा है 4 लाख रुपया में। मेरा ब्याह करा है भाई, दूजबर गेली। 35 साल का है वो। तो मेरी भाण इसमें मरण लाग रही, या बात मन्नै भी तो बता सकै है। भाई, किस मुंह तै बतांदी रह मैं तन्नै? तन्नै तो मेरी हमेशा इज्जत बचाई, मन्नै तेरे ऊपर झूठा इल्जाम लगवा दिया भाई, मैं तो बहुत शर्मिंदा थी। ओ माँ की जाई रोवे मतना, आँख्यां तै आंसू चोवे मतना। मैं खड़्या सूं बण के री तेरा साया, तेरा साया। मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया। तू कलयुग की के कही है, मानै तो कोनी। सारा रोला छोरी का है, अपणे हाथ तै इसनै जहर दे दे, पैंडा छूट जाएगा। थम तो बेहूदी बात करो हो, मैं क्यों जहर दे दूं इसनै? मेरा आगा का खाओ है क्या? जै तू नहीं देगी इसनै जहर, तो या आपे मरेगी। मरणा तो इसका निश्चित है। अरे पवन, दोनों धणी बीर जिद्दी बांध रहे थम, बात के ही सी, अर क्यां तै मर गई छोरी? माँ, और या जी के भी के करेगी? डिम्पल इसका सौदा करण लाग रहा है 4 लाख में, और 35 साल का माणस सै, उस गेली ब्याह है। थम बताओ, जिस बाळक की उम्र तो 20 साल, इस छोरी का जिसतै ब्याह करा है ना, उसकी उम्र है 35 साल, और वो भी दूजबर। जब बाळक मरै नहीं गा, तो और के करेगा? अरे डिम्पल तो जमा ए गिर गया, उसनै शर्म नहीं आंदी? इसकी भाण सै के दुश्मन या, जो इसनै बेचण लाग रहा? माँ, सत्तर तै तळै और भी कोई गिर रहा है। के मतलब है तेरा? मतलब यो सै, या नाटै सै, आगे छोरी नै मरण दो, इसका आगे पीछे ना जाओ, या अपणी कोनी। स्याणी, तै एक काम कर, तै तो बावली हो री सै। वा भीतर स्प्रे शीशी धरी सै, इसने ल्या दे। देख इसका चेहरा कानी। या बिचारी जम्मा सादी भोली सै, इसने ज्ञान कोनी। तू बावला हो रहा है रिंकू? मैं क्यों बावला हो रहा हूँ? बावली तो या हो रही सै। पता आली बात कोनी। गोदी आला भी प्यारा अर पेट आला भी प्यारा। या तो मेरी बाहण रहेगी अर या मेरी घराली रहेगी। जब इसका मैं ब्याह करूंगा किते तो या मरेगी, हैं? अर जब इसका ब्याह नहीं करूंगा तो इसका भाई इसने बेचे है, या मरेगी। बताओ, इब के करूं मैं? तावली ल्या, तावली। गलत कही बाबू? सही कहा भाई। के सही कहा? नू कह सै इसने मार दो। ले मैं इसके घेट्टी में गूठा दे दूं। ले मार दूं इसने। सही कहा बेटा, मार। ना स्याणा। अरे मार लेण दे ना। दिव्या, वो नशा ही करण लाग रहा है, दुश्मन है तुम्हारी। और भाई तो सै कोनी इसका ढंग का, बाप मर गया अपणा, मार दियो, कट जा रांद इसकी। तू एक बात सोच, किसे की तू भी तो बेटी थी, तेरे भी तो माँ बाप थे, हैं? जै या परिस्थिति तेरे में आ जा, जो मेरी भाण में आ री है, तो? माफ कर दे स्याणा मन्ने, मेरे सारी बात समझ में आ गई। बाहण बेटी तो बाहण बेटी होया करे। इसका आपां ब्याह करांगे। आपां ब्याह तो करांगे स्याणी इसका, लेकिन तन्ने एक बात समझाऊं हूँ। महाभारत में युद्ध था, वो एक छोटी सी जमीन के टुकड़े ऊपर था, अर वो मर गए, कौरव भी अर पांडव भी। इब बेरा उस हवेली में के है? कबूतर ब्याह है। अर जिक्रा किस चीज का चालै है? अक दुर्योधन, मामा शकुनी, और मतलब घणे राजा थे जो अपणे छत्तर तै घिर गए। जिस द्रौपदी का चीर उतरा था, इस तरह आज मेरी भाण की जान बचाण का दाव तेरे पे है। जै तू नहीं मानेगी ना, इस समाज में तेरा जिक्रा होगा, तेरा। बस स्याणा, मन्ने और शर्मिंदा ना करो, मेरे सारी समझ में आ गई। इसने भाभी बन के नहीं, माँ की नजरां देख। या तेरे तै बहुत छोटी है। और बेटी बना के विदा कर बेटी। इसका बाप होंदा ना, तो कोई जिम्मेदारी कोनी थी अपणी। अरे बाबू, वो रामफल ने छोरा बताया था, उसतै बात कर ल्यो। आज डिम्पल आड़ै होगा, तो उसके मारूंगा मैं डंडे। थम टेंशन ना ल्यो किसे बात की भी। बेटा, डिम्पल नै तो मैं सुधार दूंगी, थारे तै पहले बड़न तो दे इस घर में। हो रही है बात मेरी रामफल तै। तू चिंता ना करे, तेरा खूब धूम धड़ाके तै ब्याह करांगे। ठीक सै बेबे, चल अपणा भीतर नै। अच्छा। बैठाई छोरी नै, तुम चाय पाणी पिया इसनै। यो तो मैं पूछ गया, ना तो या तो मर गई थी। वो डिग्गी आला होता सै ना, उसके मैं डाक मारै थी। के करां भाई? माँ, तू संभाल, हम देख के आवां छोरा। जन्म इसे घर में ले लिया इस बेचारी ने। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी। देखो भाई, छोटी मोटी बात और ये रंजिश सै ना हर परिवार में पाओगी। अपणे समाज की या कोई नई बात कोनी, लेकिन जे भाण बेटी की इज्जत जांदी हो तो उस रंजिश नै छोड़ के इंसानियत का जो फर्ज हो है वो निभाणा चाहिए। जिस तरह इसकी सोच थी, या जो बेबे है, मरो अर चाहे जीवो, हमनै कोई मतलब कोनी। तो भाई, इस वीडियो तै अगर अपणा समाज में संदेश जा है, किसे की किसे के साथ में रंजिश है, वो भला कर देगा, तो या वीडियो म्हारी सफल हो जाएगी। बाकी भाई, हर वीडियो में बतावां हां, हर जीव में मैं हूँ। जिस तरह जिब कृष्ण और अर्जुन जाण लाग रहे थे, तो सात मटके धरे थे, उसका में सातवां में उसका आकार दिखा था सूरज का। तो अर्जुन नू बोल्या, "प्रभु, यो के है, के दिखाण लाग रहा हमनै?" बोल्या, "मैं यो दिखाण लाग रहा हूँ, जितने भी जीव हैं ना, मतलब जितने भी हम कट्ठे हो रहे हैं, उनमें मेरा ही अंश है। तो हर जीव में भगवान है, सबका भला करो, वो भला थारा आपै कर देगा परमात्मा।" वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।